बिहारी लाल की जय। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। मोर आवाज सुनात हे, नहीं सुनात हे? सुनावत हो, दीदी मन ला सुनात हे, रहा। भांटो मन ला नहीं सुनात हे। सुनात हे भैया मन ला? नहीं सुनात हे भांटो मन ला। वहाँ देख बाबा ना, कैसे ना, लइका मन ला भर सुनात हे, ओकर सेती त हमर संचालक भैया अतका सुंदर चिल्लाइस हे, गाना गवाए बर किहिस, त माता मन गइस, लइका मन गइस, ओकर मन डहर ले एको कन आवाज नहीं आइस। दू ठन मेछा वाला मन गइस, एक ठन मेछा वाला मन, कोई रोलाच नहीं। कैसे गा? हावो ना, अतका सुंदर, आप मन अतका सुंदर बैठे हो करा, तो पता चलना चाहिए ना भाई, आप मन भी एकरा बैठे हो कहिके। बोल वृंदावन बिहारी लाल की। नहीं चलत हे। नहीं हे पुना, भाई के दाई, नहीं कहा मैं, तिही कहा। कहत हन दाई, कहत हन। त बतान बाबा हो, सुनात हे, नहीं सुनात हे, समझ आत हे, नहीं आत हे, नहीं आत हे, बनाए ल कबो गड़ी हमू ना। का मतलब पड़ी, डेढ़-डेढ़ घंटा चिल्लाबो, तुमन ला कहीं सुनाईच नहीं रही, त ऐसे ऐसे जाही, कोई मतलब पड़ी का बता? मतलब पड़ी बहिनी? नहीं पड़े। तब पूछत हन, तब बताओ ना, समझ आत हे, नहीं आत हे? आवत हे। अब बाबा मन कसम खा का हो का गा? गुटखा खाए हो, गुटखा। कसम वसम नहीं खाए मन। ले रहा होती खड़े हे ते भैया मन, सुनात भैया? समझ आवत हे ना? हाँ, लटपट में हाथ उठाइस दादा, मुंह डाल ले नहीं गोठियावन कहे। यहाँ तक दीदी मन ला? हाँ, सुनात हे। त सबला सुनात हे कहा तो हमो ला पता चलना चाहिए कि सुनावत हे, ठीक? बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। मतलब नहीं सुनात हे। त मैं दिखत त नहीं दिखत हे। त कैसे कम से कम मोर हिजगा म तो हाथ ला टांगते हो। तुमन ला हाथ ला उठाही कहिके मैं हाथ ला उठाए हूँ, मोला का शौक हे? सबला दोनों हाथ ला उठा के जयकारा लगाना हे। बोल दुर्गा मैया की जय हो। बोल दे चंडी मैया की जय हो। ऐसे, ऐसे में लागथे वो कि मनखे मन ला बैठार के सुनावत हे। ठीक। आजा सना ना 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 ना, आजा मोहा। आजा दाई ज्ञान देवैया माता सरस्वती, ये सभा में आके तैं विराजमान हो जा माँ। मोरी बंसी बजैया बंदना। मोरी बंसी बजैया सुमरत हवा। मोर भरे सभा में आजा गा मोर भाई, तोला बंदना बंदन आवो गा मोर भाई, तोला सुमरन करन आवो गा मोर भाई। ये दे महाभारत के कथा सुनाए। गाओ। गुरु वैशंपायन मुनि बोले। काजी। ए दीदी, हाँ। गुरु वैशंपायन मुनि रिहिस ना, हाँ। तेन ह यमुना नदी के किनारे में। अच्छा। अउ बइठार के राजा जनमेजय ला। हाँ। सुंदर महाभारत के कथा सुनावत हे। सुनावत हे। का कहे जानथस? का कहे वो? कहे बेटा, ये कथा ला तैं ध्यान लगा के सुन ले। सुन ले। काबर कि ये कथा सुने से कतको पाप ह तर जथे। तर जथे भैया। ये पाप के नाश हो जथे। नाश हो जथे। तो बइठ के राजा जनमेजय कथा सुने बर लगत हे। लगे हे। अउ दोनों हाथ जोड़ के कहे गुरुदेव। हाँ। आप ये महाभारत की कथा सुनाए बर जावत जावत हो पिताजी। पर एकर पहली निवेदन हे। का निवेदन? का? कि ये महाभारत के कथा के पहली आप हमला पांडव के वंश के नाम ला बता देते। बता देते हो गा। हमर पूर्वज मन के नाम ला गिना देते। हाँ। तो गुरु वैशंपायन मुनि एक एक कर पांडव के वंश के नाम बताने लगे दीदी। लगे हे भैया। राजा जनमेजय सुने बर लगत। अच्छा। आप सबसे भी निवेदन करत हों कि ये पांडव के वंश के नाम ला जरा ध्यान से सुनो। हाँ। अई सुनो, पाछू फोटो खींच लू। अउ हो सके तो गिनती लगावत रहो कि पांडव मन के कतेक वंश। कतेक वंश हे भैया। कृष्ण के पुत्र मारीच। मारीच। मारीच के पुत्र सुरसभा। सुरसभा। सुरसभा के पुत्र स्वयंभू। स्वयंभू। स्वयंभू के पुत्र नक्षत्र। नक्षत्र। नक्षत्र के पुत्र बुध। बुध। बुध के पुत्र नाहुष। नाहुष। नाहुष के पुत्र अनुपम। अनुपम। अनुपम के पुत्र सरजती। सरजती। सरजती के पुत्र प्रजामा। प्रजामा। सुजामा के पुत्र भोज। भोज। भोज के पुत्र भरत। भरत। भरत के पुत्र माजमी। माजमी। माजमी के पुत्र ब्रह्मा। ब्रह्मा। ब्रह्मा के पुत्र विष्णु सुता। विष्णु सुता। विष्णु सुता के पुत्र सोमवंश। सोमवंश। सोमवंश के पुत्र शांतनु। शांतनु। शांतनु के पुत्र विचित्रवीर। विचित्रवीर। विचित्रवीर के पुत्र पांडु। पांडु। पांडु के पुत्र अर्जुन। अर्जुन। अर्जुन के पुत्र अभिमन्यु। अभिमन्यु। अभिमन्यु के पुत्र परीक्षित। परीक्षित। अउ परीक्षित के पुत्र राजा जनमेजय। अच्छा। वही राजा जनमेजय ला सुनावत हे गुरु वैशंपायन मुनि। हाँ। महाभारत के कथा। अच्छा। जरा ध्यान लगा के सुनो गा मोर भाई, महाभारत कथा सुनावत गा मोर भाई, समय के बेरा म गा मोर भाई। महाभारत कथा सुनावत गा मोर भाई, मोर भाई, समय के बेरा म गा मोर भाई, सुन ले, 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 ओकर कहना लगा मोर भाई। देखो भैया राजा जनमेजय कैसे सुंदर ढंग से अउ गुरु वैशंपायन मुनि करा ले कथा सुनात हावे वो। ये दे भाई। ये टेस्ट करत हो ते जानबूझ के बारे। आँखी मारत हे मन, आँखी। त अतका अंजोर में हमर मुंह नहीं दिखत भैया। आँखी मारत हे वो। आँखी नहीं हे ते लट्टू में आँखी मारे। ए दीदी। हाँ। त गुरु वैशंपायन मुनि कथा सुनावत रहे कहे। अच्छा। ते तोर पूर्वज मन के कथा ल सुन ले। हाँ। का करे रहिस कौरव मन ह, का करे रहिस पांडव मन ह? पांडव मन ह भैया। ओकर समय के बात ल बताए बर लगे। हाँ। ए दीदी। हाँ। त सुने बर लगे रहे। हाँ। अब मोर डहर ला देखो न वो। त सुने से पहिली अतका कन पांडव वंश के नाम बताइस हे, के झन मन सुने हो, गिनती लगाए हो भैया? हाथ उठा दो बने, ऐसे वाला, पूरा वाला। के झन गिने हो ते मन हाथ उठा। ईमानदारी के साथ उठा के रखो ना, गिनहूं तब तो बात जानहूं मैं, के झन गिने हो हाथ। गिने हो? गिने हो ना? गिने ते मन ला पूछत हों, आबो तेला नहीं पूछत। के झन गिने हो? ये तनी मेछा वाला भाटो मन हा। बिना मेछा वाला भाटो मन घलो कतका कन गिने होगा, तेला बताओ। बता गाड़ी। ले भैया कहूँ भाई, भाटो वाटो नहीं कहूँ। भैया मन ह कतका कन गिने होगा? एको झन नहीं गिने? नहीं गिस पूनम, तोर आवाज ओकर मन तक नहीं गिस वो। एतिक मन गिने हो, नोनी मन ना नोनी। के झन गिने हो दीदी मन हा? बता न बहिनी, ऐसे टांगबे थोड़ी ना दिख जाही वो मोला। के ठी गिने हस? हैं? कतना किहिस? 21। चलो भाई, ताली बजाओ एक बार नोनी। बाप रे, अतका अकन मनखे ताली देखबे ते बरा असन घला नहीं बजे। सुन ना, सुन ना। काय? भगवान के कथा ला सुनबो कहिके अतका खर्चा करे हे मन हा। अउ आके मन ताली नहीं बजाए, गिनती नहीं करे, अटेंडेंस नहीं लगवाथे भैया, देख लेबे संचालक भाई। ए मन भैया झांकी लेके कतका बेर आती झांकी हते, एक कनिक बर पिछवा के गाँव मन त पंडवानी खड़े करा दी संचालक भैया हा कहा दी। त कैसे करी? सबके सब, है नहीं? त बिचारी कम से कम गिनिस तो है, फेर दू ठिन ला भुला गेस बहिनी। 23 वंशा पांडव के बताई, अउ महाभारत गुरुदेव सुनाई। 23 ठो वंश पांडव मन के। हाँ। जेमे के आखिरी राजा जनमेजय ला गुरु वैशंपायन मुनि कथा सुनावत हे भैया। कहे बेटा ते तोर पूर्वज मन के कथा ल सुन। सुन ले। राजा जनमेजय बैठे हे अउ गुरु वैशंपायन मुनि कथा सुनाए बर लगे। हाँ। रामे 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 मोरे रामे रामे भाई। पांचों ये पांडव के कथा ला गाओ। पांचों ये पांडव के कथा ला गाओ। अग्नि गढ़ के वो कथा गा, ये दे कथा गा, मोरे भाई। सहदेव शादी के सभा सकलाए रहे। सकलाए हे भैया। माता कुंती आके कहे, हाँ। बेटा हो, हाँ। सबो झन के बिहाव हो गे हे। हो गे हे बेटा मोर। छोटे बेटा सहदेव के शादी ला कर देतेव। हाँ। भीम कहे, दाई, सबले छोटे भाई हरे। हाँ। अइसन बिहाव करबो धूमधाम से, जतका वेद शास्त्र के विधि से करबो। सब झन देखत रही। काकरो बिहाव नहीं होय, तइसना बिहाव करबो। हाँ, मार लगाबो शिवानी डीजे, मेलोडी बाजा, सिंग बाजा, गुदुम बाजा, सब ला लगाबो एक संग। हमा जाही सबो एक संग। सबो हमा जाही वो, उहाँ के जात ले, मुड़ी के जात ले, सिर तक पुरही हो तो। अइसे। त? मुड़ी के जात ले सिर तक पुरही। हाँ। हाँ, हाँ, बने कहत हस। एकन कोनो समझ आय त अइसने गोठियाय कर। ए दीदी। हाँ, हाँ। त भीम कहे, दाई, मार सुंदर बिहाव करबो, पूरा संसार देखो। देखही भैया। अतेक सुंदर होय। का करिस दीदी? का करिस वो? अपन इंद्रप्रस्थ का जतना मार बामन पंडित मन रिहिस हे ज्ञानी, सब ला उठा के ले आनिस। हाँ। उठा के लान के कहे, सब कोई देखो, कदे ग्रंथ में मोर भाई के बिहाव लिखाय हे, कोन राज्य हे, कोन राजा हे, कोन राजा के बेटी हे। हाँ। त देखे बर लगत हे। जतका पंडित मन वेद शास्त्र मन ला अलट पलट के, अलट पलट के, अलट पलट के देखत हे। देखत हे भैया। ओमे सहदेव के बिहाव नहीं लिखाय हे। हाँ। तब ओला पछीना जी जब छूटन लागे, तब ओला पछीना जी जब छूटन लागे, ये दे गदाधारी आय भैया, मोला देखन लागे ना। ये दे गदाधारी आय भैया, मोला देखन लागे ना। छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटे से मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटे से मेरो मदन गोपाल। गदाधारी आय भैया, मोला देखन लागे। गदाधारी आय भैया, मोला देखन लागे। सबके मार तर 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 पसीना छूटे बर लगे रहे। हाँ, पसीना में नहा डरिस ना। काबर? काबर वो? ग्रंथ में सहदेव के बिहाव लिखाय नहीं हे। नहीं हे। अउ हमर आगू में खड़े हे कोन? भीमसेन हे। भीमसेन वो। येला कहूँ हमन बताबो, सहदेव के बिहाव नहीं लिखाय हे, हमन ला मार दिही। अस पसीना छूटत रहे दादा। भीम कहे, कइसे जी, हाँ, भरे जूड़ सर्दी के दिन में तुमन ला कइसन पसीना छूटत हे? छूटत हे भैया। का करही डरे डर में, तब हो बताय बर तो लागही। कहे महाराज, चांटी से लेके हाथी तक के जोड़ी लिखे हे ब्रह्मा जी। हाँ। मानव तत्व होते हुए आपके भाई के बिहाव नहीं लिखाय हे। नहीं लिखाय हे गा, नहीं लिखाय हे। भीम कहे, मोर भाई के बिहाव नहीं लिखाय हे। नहीं लिखाय हे महाराज, का करबो? हमन कहीं नहीं कहत हन, वेद शास्त्र मन बोलत महाराज, आपके भाई के बिहाव नहीं लिखाय हे। नहीं लिखाय हे गा। घुचाइस जतका बाम्हन मन ला। हाँ। अउ जतका वेद शास्त्र रिहिस दीदी, पहिली एक ठन कमरा ल जठा दे रिहिस। हाँ। कमरा ल जठाइस, उही में रखिस सब ला। कमरा काला कथे जानथो? कमरा ल कइसे जठाइस कथो मैं तो। त रहने मन ला पूछत। जानथो नहीं कमरा काला कथे? काला कथे? हैं? कुरिया ला, कुरिया ला वो। काला कथे? कुरिया। कुरिया? कुरिया ल कथे कमरा। बता दाई। रूम ला, रूम। ते चुपचाप रह कहाथों ना। हाँ, अभी रूम हा ओढ़े के बन गे। अभी चे रूम कहात रहिते, ओढ़े के बन गे अभी। कमरा ल जठाइस कहाथों, त कुरिया ल जठाही बहिनी, त मन एकर लॉजिक लगाना चाहिए। जठाइस त कुछ बिछाइस के लइक होही कहिके। हाँ। ये बने रूम ला, रूम ला का पटपटी हे, बने कहिके असन। त भाई कमरा ला रूम कथे नहीं नोनी। कमरा रूम कहे। तेना ज्यादा नहीं मटमटाए मत कर। द्वापर के बात करत हे। वो समय के बात हे। ओ दारी नहीं कहत रहिस कमरा रूम। सबो ला कहे जाने। ओ दारी भवन कहे, कक्ष कहे, समझ गिस। अच्छा। कमरा ल जठाइस दीदी, जतका वेद शास्त्र मन ल रखिस, मार बड़े जान मोटरा बना डरिस बोझा। हाँ। अब बोझा बना के बोई डरिस। हाँ। अब बोझा बना के वही का समय के बेरा में वो जब चले लगे भैया, चले जावत गा वो, जावत ना। ये दे गदाधरिया, जावत ना। चले जावा लगे दाई, जावत ना। ये दे मोटरा ला बोई के, जावत ना। वो हरे नाचे गाया, जावत ना। अरे जल्दी ओ जल्दी, जावत ना। वो हरे नाचे काजी, जावत ना। अरे जावा लगे दाई, जावत ना। ये दे तरिया तनी वो, जावत ना। अरे रेंगथे काया, जावत ना। मोर गदाधारी भीमसेन, चले। धर्मराज देखत, अर्जुन देखत, नकुल सहदेव देखे, ये कइसे करथे दादा? बोह डरिस, बांध डरिस, लेगत कहाँ हे? कहे भाई ते कइसे करथस जी? भीम कहे भैया, ये वेद शास्त्र मन ला मैं ठंडा करे बर लेगत। काबर? ये में हमर भाई के बिहाव नहीं लिखा हे, ये वेद शास्त्र हमर कोई काम के नहीं। काबर रखबो, कोई काम नहीं रखा। नहीं रखे कहि के वही गए। वही के मार लेगत रहे, चलत रहे सरोवर तनी, या ठंडा करहूं कहि के। जावत रहे रे, कन्हैया देखत, देखे बर लगे बइठे रहे अपन सभा। बइठे हे माता रुक्मणी देखत, उकर मन दोनों झन बइठ के सुंदर चौसर पासा खेलत रहे। खेलत हे भैया। चौसर पासा ला खेलत रहे। दुर्योधन ला, भीमसेन ला जावत देखिस ना, हाँ। जावत जावत देखिस, त कन्हैया बइठे रहे, वो हाले लगे ओकर आसन। हाँ। रुक्मणी कही, "ए कन्हैया, काबर हालत हस?" कन्हैया कहे, "देख ना रुक्मणी, ये भीम हा जतका वेद शास्त्र मन ला ठंडा करे बर लेगत हे।" लेगत हे भैया। ठंडा कर दिही त हमन ला कोनो जानही नहीं। हाँ। मोर वही गा समय में भैया, बोला बोलन लागे ना। ये वही गा समय में भैया, मोर जावन लागे। ये भैया, मोर जावन लागे। सब लोग वही के लेगत रहे। त रुक्मणी ला कहे कन्हैया, "रुक्मणी, ठंडा कर दिही सब ला ये भीम हा, अउ ठंडा कर दिही त कोन जानही हमला? कोन आने वाला समय में जानही? अउ जानही नहीं आदमी त हमला मानही कइसे? अतका लीला रचत हन, अतका करम करत हन, कोन जानही, कोन मानही? कइसे अपन आने वाला समय ला संस्कार दिही आदमी मन ह?" त रुक्मणी कहे, "सही कहत हस।" त जा न त गा, एकर देरी काबर करत हस? जा रोकबे भीमसेन। जल्दी जा, जल्दी भैया। कन्हैया रिहिस तेन मार बाम्हन के भेष धारण कर लिस दीदी। पाँव में खड़उआ रंग भदौआ कपड़ा, हाँ। गले में गटर माला, माथ में चंदन, हाथ में कमंडल लेके अउ आगे भीमसेन कर। जावत हे भैया। जाके भीम ला कही, "ए बाबू, रुक तो, रुक तो, रुक तो गा। रुक तो गा, रुक तो।" भीम कहे, "का ए? कहाँ जात हस?" हम गंगा में ठंडा करे बर जात हन। तरिया के आघू म खड़े हे, अउ धरे हे, अउ पूछत हे, "कहाँ जात हस?" रिस लागही त नी लागही? आदमी देखत रहिथे, का करत हे, काम करत हे तेला, अउ वो देखते हुए पूछथे, "का करत हस?" मोर तो एड़ी के रिस तरवा म चढ़ जथे, अइसने देखथे। खाना खाए जाबो। हैं? खाना खाए जाबो। खाना खाहूं। हाँ, वो ओकर अलग बात हे, वो उसने नहीं कहा था। अब वो दारी हमन छानी बनात रहेन दाई। हाँ। छानी वाला घर रही तो, त छाए बर नहीं लागते, त चढ़े रहा है ना। अब गर्मी के दिन अलकरहा घाम में पसीना निकलत रहा। अउ एक झन कोन देख के, "कइसे भजनहीन, का करत हस?" कथे, "भात खात हों, खाबे का के?" छानी में चढ़े हों, खपरा डोहारा तो देखते छे, पसीना मार अइसे। घाम में वो का बताबे, त अइसने लागत रहिथे भूख प्यास। ओला यकीन नहीं होत रहिस वो भजनहीन खपरा डोहारा थे कहीं। नहीं देखे, छानी में चढ़े हस सब बरते में। सब चीज ला देखते हुए आदमी पूछथे, कनो बइठ जाए रही त भात खात रही त का करत हस गा? भात खात दिखत तो हे, काबर पूछत हस? देखी आदमी मन तिहां पूछथे, "अउ का करत हस?" बने कही के हस। मोर तो एड़ी के रिस तरवा म चढ़ जाथे, ओकरे मन के देख के तानी। जिसने कथे ना, ओकरे से जवाब देथों, "आ खाबे का?" कही। त भीमसेन ला पूछे, भीम कहे, "देखत नहीं हस का तेहा? अरे, ओए मन ठंडा करे बर जावत हों।" त कहे, "काबर ठंडा करत हस?" "अरे, मैं चांटी से लेके हाथी तक के जोड़ी लिखाए हे। मोर भाई मनखे हरे, ओकर जोड़ी नहीं लिखे नहीं ब्रह्मा।" लिखाए हे। ये मन मोर कोई काम के नहीं। तेकर ले मैं मन ला ठंडा करे बर लेगत। हाँ। कन्हैया कहे, "लिखाए होही जी।" त पंडित मन कहे, "नहीं दिखे का ओमन ला?" हाँ। कोन जनी नहीं देखिस होही त? एक घांव मैं देख लों का? हाँ। भीम कहे, "ते देखबे?" "देख लेतेंव।" "अले देख। पर एक शर्त म देख, लिखाए होही, अतना इनाम दूं, अतना इनाम दूं, अतना इनाम दूं। बाम्हन बन में बइठ के जीवन भर खाहूं तभो नहीं सिराय। पर नहीं कहूं लिखाए होही ना, इही वेद शास्त्र मन के संग में तहूं ल बांधहूं, लेके गड्ढा फेंक दूं, समझ गेस?" हाँ। कन्हैया कहे, "देखन तो दे दादा।" देखिस वो जतका ला, खोल के देखत हे, अलट पलट के, अलट पलट के। कन्हैया कहे, "मैं सही नहीं लिखाए दादा।" हाँ। ये मोला के फेंक दूं गड्ढा में। त ये आदमी वइसने हरे बोले हे तेल का रही। हाँ। त मोला फेंकी दे। त काम नहीं बने। त कन्हैया का करी दीदी? वही समय अपन माया ला चलाए बर लगे। अच्छा जी। माया चलाइस, माया पति बर कोई बड़े बात थोड़ी ना हे। नहीं होय। माया चलाइस अउ सहदेव के बिहाव ला लिखे बर लगे। हाँ। बिहाव लिख दिस, कहाँ लिखे दीदी? कहाँ? राज्य के नाम हे अग्निगढ़। हाँ। राजा के नाम हे महाबल, अउ ओकर बेटी पवन कुमारी। हाँ। ओकर संग में सहदेव के बिहाव होना हे। त कन्हैया का यादत लिखाय हे जी। हाँ। तुंहर गांव के पंडित मन कनवा नहीं देखिस। कनवा। ये दे दे। लिखाय हे। भीम देखिस तहन मार खुश हो गे। धरिस फेर बांध डरिस बोझा बना के, अब बोझा बना के फेर आगे घर में। त धर्मराज कहे, कस मंझला, ते तो ठंडा करे बर जावत रहे का जी? भीम कहे, भैया, ये हमर गांव पंडित मन ला नहीं दिखी। मोला एक झन महाराज बताइस हे, मैं तो लिखाय हे। त कहाँ लिखाय जी? कहे, भैया, राजा के नाम हे अग्निगढ़। अग्निगढ़। राजा के नाम हे महाबल। महाबल। ओकर बेटी पवन कुमारी। पवन कुमारी। ओकर साथ में हमर भाई बिहाव होना हे भाई। आई, कैसन ढंग के नाम हे वो, हवन कुमारी? ताली बजा दो, एकर बर एक घाव। बने से बजाओ। हाँ। हो गे सॉन्ग पूरा? हो गे, हो गे। एकरेच बर तो करत हस इसने। बने सोच गोठिया तो हो, तेल टेरगा करना जरूरी हे। हवन कुमारी के हो बहिनी में। अब गांव नाम हे अग्निगढ़, त नाम घलो हो सकथे हवन कुमारी। कोनो अतका कन बइठे, कोनो ला हवन कुमारी सुनाए होही, बता दो। सुनाए, मोर चुंदी बाढ़े नहीं हे, तेला कटवा दो। चल ना चल, अभी चल ले। कन्हो ल नहीं सुनाए हो। मोला सुनाइस ना भाई। तोर जबरदस्ती बाजत, ये मन ला पूछत, मैं तोला नहीं पूछत, समझ गेस। उसने सुने हो कोनो भैया? हवन कुमारी सुनाइस तोला? हाँ, अब कैसे? सुनाइस नहीं तोला बता। कन्हो ल नहीं सुनाए, जबरदस्ती के कर कान हे। तोला न सोच भाई, जिसने सुनना तिसने सुनी करी दिन को चाकू नहीं के काम सुना जाई, सब हो बतात। बगले बर ही। महू को चाकू बता देत हूँ। बड़ कुछ। माइक के सीटी मरई में आवाज हे, हे हो गे, कान के आवाज हे, भजन हे, काय करबे? भैरी हो गे हे। मैं कोनी को चक के खड़े रथों, है नहीं, मोर कर तो आबे नहीं करे सीटी हे। का? हाँ। तू ही मन ला असर पड़े हे दुनिया ल बहिर। मोला नहीं भैया, ये रागी ला असर पड़े हे। तभे तो पवन कुमारी ल हवन कुमारी कहाथे। पवन ला हवन बना दिस ले ना। त? त भाई प अउ ह के बस फरक हे। अच्छा। त? बने कहाथे। मतलब प कहाँ से, ह कहाँ से, के मतलब? रहा, रहा। मोरो नाम ला अंते लिख देबे ते तो तोर तो बस चलही ते, है नहीं? हाँ। पूनम ला हूनम कर दिए तो। कर दूँ मैं का था। अब भावना दावना। एकरे लई खाबे उसने। ता पवन कुमारी रहे, राजकुमारी के नाम। हाँ। पवन कुमारी के साथ में वही भैया। धर्मराज कहे, नहीं भाई, नहीं, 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 नहीं। वो काल के जगह हे, उहाँ ना तो हमन अपन भाई बिहाव करन, ना उहाँ बरात जान। जावन। भीम कहे, काबर? हमन नहीं जान दादा, वो काल के जगह हे, हमन नहीं जान। हाँ। भीम कहे, तुमन काबर चिंता करथो जी? मैं चल देथों मंगनी जचनी करे बर। मैं आ जाथों देख के। अपन आ जाथों कहे, पूरा तैयारी कर डरिस दीदी भीमसेन। अच्छा। मार तैयारी कर डरिस। त कुंती मैया कहे, बेटा, रस्ता ल देख डरे हस रे? हाँ। कहे, पूछत पूछत नहीं जाहूँ। आजकल गूगल मैप हे बे दाई, गूगल मैप ला देखत देखत जाहूँ मैया। गूगल मैप के भरोसा बर कभू मत करहू दाई। हमन दादा भी कोन गाँव गे रहेन एकर पहिली? पवारा। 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 कदे तनिक में खुसर के रहे हन। अंते पवारा में चल दे रहे हन। मानस मंच कहाँ हे भैया? महोत्सव मंच कहाँ हे कथन? कहाँ हो तुमन ह कथे? एकरे चक्कर में ओला जब बताइस हे भैया सुरुज में दू ठन पवारा हे कहिके। गूगल में सर्च करके इस करे, जे आइस ती में चल दे। देखे त दूसरा पवारा। फेर लहुट के आए तहाँ। आवत जावत ले 1-1.5 घंटा इसने निकल गे गा। त खाए के बेरा ना अउ कहीं के बेरा गेन सीधा मंच में चढ़ाइस वो। फेर निकलेन सीधा फेर मंच में आन गाए। ये एकरे सेती ने पूरा आज। ये बेचारा भूख में। मैं ओला कैसे कर, मैं खा ले का? तो वैसे आदमी नहाऊं नहीं तब तक खाओ नहीं कहते, नहाई ले कर रहे तो बाजबे ते हैं बता। नहीं देखना चाहिए भैया, भूख मारत हे त का नहाना। सब नियम धियम वाला मनखे त कैसे करही? कतका नियम धियम ल कर। अलकरहज नियम हे फेर दादा। बिना जभे नहाहूं तभे खाहूं। मैं त भई गे अतका गोस गोस ले मोटा सबो सुखा जाहूं, उसने कहूं नियम करहूं। एक हफ्ता नहाए बर कहूं बंद कर दी ते। गए। हमारा सन तो रही तो खाबेच नहीं करही हो। त? ठंडा के दिन में कोन रोज रोज नहाए, बताओ तो। हाँ। अउ सुबह स्कूल वाला होगे तहन तो नहाना नहीं। बहुत पानी के बचत हो जाथे ठंडा दिन में। भजनई ला पूछो कतका पानी के बचत करथे। त मोर असन पानी बचइया। पूरा ठंडा दिन भर पानी बचा देथे। हाँ, वो पूरा 4 महीना के ठंडा में ना, वो हफ्ता भर नहात होही कहूँगा, 4 महीना के ठंडा में। ता? थोड़ा ज्यादा होगे। हफ्ता भर। ये ज्यादा होगे, बहुत ज्यादा होगे, समझ गए। चल, 2 हफ्ता मान ले, 4 महीना में। बिना मतलब के। 2 हफ्ता गिन के, 2 हफ्ता। आड़ आड़ में नहाथन वो, रोज रोज नहीं नहाना चाहिए। हमर घर के पानी अलकरहा करा असन रही रही दे। गुर जाई जानो मानो हाथ गोड़ के असन करथे वो, ये ह तो। ए दीदी। हाँ। त कहे पवन कुमारी के साथ में बिहाव होना है। भीम कहे दाई मैं पूछन पूछन चल दूं। कहे ले जा बेटा। त का करिस भीमसेन मार अपन घोड़साल ले घोड़ा निकालिस, रथ में सजा डरिस, फांद डरिस, अउ अपन गदा ला पकड़ के चले बर लगे। लगे हे भैया। गदा ला धरे विशाल नाम के, अउ चले बर लगे दीदी निकले। हाँ। आइस, पार करत, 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 माता कुंती कहे रहा, "बेटा, ये गांव शकुनी के महूल सुने रहे हो?" काला? यदि हमर राज ला पार करबे ना, त सीमा में एक ठन नदिया हे, त वो नदी पानी के नहीं होय बेटा, उहाँ आगी हे। हाँ। आगी के नदी हरे लाल। बोल, कइसे पार करबे? भीम कहे, "दाई, मैं देख लूँ।" तब चले बर लगिस दीदी। अच्छा। अब वो नदिया के तीर में पहुंचिस, तब वो नदिया के आँच अतना 8 किलोमीटर दूरिया तक के आवत रहे। हाँ। घोड़ा म रेंगे ल सकी? नहीं सके वो। नहीं गिस। रथ ला छोड़िस उही कर भीमसेन। अब पकड़ के अपन गदा ला, मोरे जावन लागे वो। ये भाई, कैसे चलन लागे जी। ये भाई, आज नहीं भीमसेन मोरे जावन लागे भाई। राजा दारी भीमसेन मोरे जावन लागे भाई। निकले बर लगे। घोड़ा छोड़िस अउ आगे दीदी। अग्नि नदिया कर आइस तब मार आगी तैरत रहे पानी बरोबर। हाँ। त पार जाना हे। त भीमसेन का करिस जानथस दीदी? कैसे? वो जेन गदा धरिस ते गदा रहे वज्र के। हाँ। आगी में जरे नहीं, पानी में कहीं होय नहीं, लोहा कटाए नहीं। हाँ। काटे में कटाए नहीं था। वो अपन गदा ल मढ़ा दिस नदिया। हाँ। आगी। अइसने हो। आई मोर डाहर ला देखो नो। कति कति देखथो दई तुमन ह। मोर डाहर ला देखो। बतावा काला देखा तुमन ह? काला? फलानिन के बहू के रानी हार ला। मोला तेकर कोनो रानी हार पहिन नहीं दिखत हे। त खिनवा ला देखत होही, रानी खिनवा ला। मोर डाहर ला देखो दीदी हो, मैं तुंहर गांव में एकदम हमेशा बर रहे बर नहीं आए हूँ। 1.5 घंटा बर ताय तुमन खुदे सुने हो, है नहीं? आधा घंटा थोकिस होही, 1 घंटा उझेल लो का होही। तहन आते छोही बहू मन ह। सुन ना। काय? कोनो कलार पीला होही ते रही जा घलो। नहीं लेगन तोला, हमर गाड़ी में जगह खाली होहे का। गाबे तहन भजन ले। हैं? गाबे तहन नहीं कथों। हाँ, मैं गा लूँ, नहीं लागे। बड़ गावत हस। हाबे नहीं दाई, तोर गांव कलार हो। हाबे कहाथे ओ दे। नहीं लागे हमन ला। रहन दो भैया हो। रहे रहो। हमर तनी कलार वाला नहीं है लड़की वड़की। ओती हाबे। महासमुंद तनी ओती जहू खोजे के रहे का। हमर क्षेत्र में हमर तनी पूरा आदिवासी बस्ती है। अच्छा, त ते काय अस? हमन सिन्हान। ए दीदी। हाँ। त रखिस अपन गदा ला आगी में। नदी में। अउ एक ठिन अपन गोड़ ला मड़हिस। हाँ। काबर भीमसेन के आधा शरीर वज्र के रहिस। वज्र के भी। एक अंगू। हाँ। एक पैर एक हाथ अइसने वाला। हाँ। भीमसेन के आधा शरीर वज्र के, अपन जेन गोड़ वज्र के रहिस तेला मड़हिस, अउ वो गदा ला। हाँ। कूदत, कूदत, कूदत अइसने, या घाव ला मढ़ा तान, फेर गोड़ ला रखत, फेर एला तान, फेर गोड़ ला। अइसने रखत, रखत नदिया ला पार करे बर लगिस। लंगड़ी खेलत, खेलत गिस हो। वइसने समझ। धीरे अउ धीरे जावन लागे। नदिया ला पार करिस दीदी। अउ पार जब गिस, त कूदत कूदत गे हे गा, मोट डांट मनखे। थक लागना चाही, एक कनिक में थक जाथे। ए दीदी। हाँ। रहा है। हो गे? चुप, चुप, चुप। अच्छा, बाँचे छेले, पूरन दे। हो गे? त मोर डहर ध्यान हे अब? काकर काकर ध्यान हे? जेकर जेकर ध्यान हे, हाथ उठाओ। बने से हाथ उठाओ। बस अतनी झन के। जतका झन के ध्यान हे मोर डहर, ओमन हाथ उठाओ। हकीकत में ओतके झन के वो। हाँ वो। ले चलो, अब जे जे हाथ उठाती कर मन बरे, है ना? ध्यान हे कि तो कहि देहू। मैं हरी कहूँ तहान ताली बजाहू, ठीक हे? सुनाथे? फेर एक बार कहूँ त एक बार बजाहू, दो बार कहूँ त दो बार। ठीक? जे बार बोलत जाहूँ ते बार बजाना हे। चलो। हरी। हाँ, चोरो बोरो नहीं करना। एक बार कहूँ हरी त एक बार, दो बार कहूँ हरी हरी त दो बार। ठीक? हरी, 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 बरी। का बरी भजनहिन? मखना बरी गा, घोटरा वाला। अइसने ध्यान हे। तेकरे सेती कथों दाई हो, एकरे ध्यान देख सुनो वो। अब कइसे करबे, इहाँ वाला नहीं कहा तो हमर तनी कलार मन अब्बड़ हिच गहिर रथे। अब मैं थोड़ा मैं जी छुट्टी टाइप के हावों, मोला अब्बड़ हिच गला। त ते कलार नहीं हो के सब भीच। अब मैं सिन्हार हों ना, तेकर सेती बतात मैं अब्बड़ जी छुट्टी हों कहिके। त मोला अब्बड़ हिच गला लागथे। त एक कनिक बर, एक कनिक बर मोला झेल लो दाई हो, एक कन मोर डहर ला देखो, मोर डहर ध्यान दे रहा। त नदिया ल पार करिस भीमा, मोट डांट मनखे थक लागही नहीं। एक कनिक कनो रेंगा देबे, दू घाव अतका अतका, हाय रे, हाय रे हो जाथे। नी रेंगे सकन कहिके। त भीमसेन पार करिस दीदी, अग्निगढ़ में जाके एक ठन तरिया के ओकर किनारे में पेड़ रहिस। छइहां मार बड़े भजन बर के पेड़ के। उही छइहां बइठे रहे। हाँ। पेड़ के छइहां बइठ के मार सुते हे फलर भीमसेन। हाँ। अउ उही राजा घर के तीन झन पनिहारिन, पानी भरइया मन। हाँ। सुंदर पानी भरे बर आवत। अउ जेला आथे ना, मार अइसे धर के छोड़ के रेंगे बर, ते मन अउ मटक मटक के इतरा इतरा के रेंगथे। माईलोगिन मन ला पूछ मत, अइसे बोहले रही, छोड़ के दूनों हाथ ला रेंगत रही। ओ कथों गा मैं तो। त वहू मन हड़िया ल बोहे रहे तीनों तीनों, अउ सुंदर रेंगत रहे। मटका मटका के। हमर गाँव के पनिहारिन मन हंसी मुस्कावत हे। हमर गाँव के पनिहारिन मन हंस मुस्कावत हे। हमर गाँव के पनिहारिन मन हंस मुस्कावत हे। हमर गाँव के पनिहारिन मन हंस मुस्कावत हे। गाँव के पनिहारिन मन हंस मुस्कावत हे। हमर गाँव के पनिहारिन मन हंस मुस्कावत हे। मार गोठियावत गोठियावत रेंगत रहे। हाँ। एक झन दिख डरिस बीच वाली ह। हाँ। कही, "ए दीदी, ए दीदी, ए दीदी, सुन तो, सुन तो।" का हो गे? वो पेड़ के छइहां म बइठे तो मनखे भैंसा हे। भैंसा हे, भैंसा। मनखे भैंसा म तो अंतर नहीं दिखे। भैंसा असन दिखत भाई, वो भैंसा बतात मैं। त एक झन कहे, "नहीं वो, वो मनखे हरे।" फेर अइसने थोड़ी ना, वो कोनो देश के पहलवान होही, ते लड़त लड़त आवत होही। आवत होही। तभी इहाँ हे कहत। अब भीमसेन देख डरिस गा। हाँ। कही, "ए दीदी, आओ तो, आओ तो, आओ तो।" आगे मार। त कहे, "तुमन इंचे के हरो?" हाँ। आओ, इंचे के हरन। कहाँ रथो? हमर राजा घर पानी भरे काम करथन। हाँ। त बढ़िया हे। त जाओ अपन राजा ल बता दो, इंद्रप्रस्थ के राजा धर्मराज, तेकर भाई भीमसेन आए हे, अपन छोटे भाई सहदेव बर तुंहर राजकुमारी ल मंगनी जचनी करे। मंगनी जचनी करे बर। परघा के मोला लेगही। अउ? मार पनिहारिन मन कूदत कूदत चले गे। राजा करा जाके बताए, "महाराज, महाराज, महाराज, इंद्रप्रस्थ के राजा हे ना धर्मराज, ओकर भाई ह आए हे। आए हे। अपन भाई बर हमर राजकुमारी ला मांगबो कहिके महाराज। हाँ। परघा के लेगे बर बलाए हे महाराज। राजा मार खुश हो गे, बाजा रुंजी फौज फटाका लेके अब भीमसेन ला परघाए बर आवत हे। आवत हे भैया। सुंदर परघा के लेगिस दीदी भीमसेन ला। हाँ। अब परघा के जब लेगिस, त पहिली चाय पानी दिस गा। हाँ। अब अइसने बेरा हे त खाना देबे। भजिया वजिया नहीं दिस, चाय पानी बस दिस। नहीं, नहीं। खाना खाए के बेरा हो गे रहिस दीदी। हमन ला मस्त काली गे हन त भजिया दिस वो। चटनी डाल दे रहिस, चटनी निकलवा, सुक्खा भजिया खाए। ए दीदी। हाँ। सुंदर भोजन करे बर बइठारिस। हाँ। त अब देख, खाना बनात रथे, ते मन ला पता रथे। हाँ। अतका आदमी बर अतना कन चावल लगथे। हाँ, वो गिलास में नापे रथे। है नहीं? त उहूँचो मन ला पता रहिस, देख, राजा घर में रोज रोज में 5 किलो खाना बन के बाँच जाथे, सिरा के पुर के बाँच जाथे। त सगा हे त जादा से जादा 2 किलो खाही, 7 किलो रांध दिस। हाँ। अब भीमसेन ला दिस गा खाना, एक सरिया दिस, दूसरइया दिस, तीसरइया दिस, चौथइया दिस, 7 किलो भात ला एके झन धड़क दिस। खा डरिस। राजा शरम हो गे। हाँ। मुड़ी ल गड़िया दिस, कहे, "भैया, ये अभीच के अतकी रिहिस हे, अउ बनही तहन अउ खाबो, चल अभी।" अच्छा जी। उठिस तहन बइठे दीदी, चर्चा चलाए बर लगे। तब भीम कहे, "जी महाराज, मैं सुने हों तोर बेटी हे।" "हवे ना महाराज।" हाँ। "मोर भाई हे सहदेव, त मैं हा अपन भाई बर तोर बेटी ला मंगनी जचनी करहूं कहिके आए हवं गा। ये दे भाई। त ते बता, तोर बेटी ला हमन ला देबे ते नहीं देबे?" नहीं देबे। गुने ला होगे ओला भारी, गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। सुनव जी सबो नर नारी, देखव जी सबो नर नारी। सुनव जी सबो नर नारी, सुनव जी सबो नर नारी। सुनव जी सबो नर नारी, सुनव जी सबो नर नारी। हाँ। गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। ये मंदिर मा हो, ये मंदिर मा हो, ढोल मृदंग बाजथे मंदिर मा हो। ये मंदिर मा हो, ये मंदिर मा हो, ढोल मृदंग बाजथे मंदिर मा हो। लंगूर ह नाचथे दुवरिया मा हो, लंगूर ह नाचथे दुवरिया मा हो। ये मंदिर मा हो, ये मंदिर मा हो, ढोल मृदंग बाजथे मंदिर मा हो। ये मंदिर मा हो, ये मंदिर मा हो, ढोल मृदंग बाजथे मंदिर मा हो। गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। हाँ, सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। राजा महाबल ला सोचे बर होगे रहे। का सोचत हे? पांडव के पास में वो शक्ति हे कि ओमन अग्नि नदी ला पार करके इहाँ आगे मोर बेटी मांगे बर, तब ओमन बिहाव करके ला लेके घला जाही। फेर मोर कर अतना शक्ति नहीं कि मैं वो नदिया ला पार करके दुख में ते सुख में अपन बेटी ला लेवा के लान सकूं, ओला पहुंचाए बर जा सकूं। त जिहाँ ले मैं अपन बेटी ला लाने लेगे बर नहीं सकूं, उहाँ मैं अपन बेटी ला दों नहीं। अब कहे ला मैं कहूँ मोर बेटी ला नहीं दों, त कुदा कुदा के मारही। त नहीं बने। 3-4 बजे दीदी मार चाय पिए के बेरा हो गे। हाँ। नशा मिला के दे दिस ओमे। चाय में भैया। नशा दे दिस। भीमसेन बेहोश। मार हाथ गोड़ ला बांधिस, ओकर बेली हथकड़ी में 10 झन जल्लाद मन लेगिस बोहक ला। हाँ। बोहक लेके एक ठन सूखा कुआं में फेंक दिस भैया। फेंक दिस। माता कुंती। अउ वही समय सपनाए रहे, उठ गे, हड़बड़ी बेरा म उठ गे, मार कहे, बेटा, अरे मैं भीमसेन के बारे में अशुभ सपना सपनाए हूँ, तुमन जाके कनो ओकर पता लगा लेते हो का? हव जी। धर्मराज कहे, दाई हमन नहीं जावन। हमन तोल मना कराए रहेन, मत जा, मत जा कहिके, अपने गे हे, मैं नहीं जाऊँ। अर्जुन कहे, दाई महूँ नहीं जा सकूँ। वो चल दिस, हम तो नदिया ल पार नहीं करे सकन। नकुल कहे, दाई मैं काला करे बर सकूँ। सहदेव कहे, मैं ही थोड़ी ना जाहूँ, मोर तो बिहाव होने वाला है, मैं काबर जाऊँ, मैं नहीं जाऊँ। माता कुंती बैठ के अपन डेहरी में रोवत रहे। सबके दुख में सुख में मोर बेटा भीमसेन साथ देथे। देथे। मोर बेटा भीमसेन खड़े होथे, अउ जब ओकर बर मैं अइसन बुरा सपना देखे हों त कनो मोर लइका मन जाए बर तैयार नहीं। हाँ। कोन जनी कोन से दशा में होही मोर बेटा भीमसेन। कैसे होही मोर बेटा ह? माता कुंती बैठे रहे, रोवत रहे। वही समय बालक अभिमन्यु खेलत कूदत, खेलत कूदत आवत रहे। देखे अपन दादी ला, कहे, "ये दादी, ये दादी, का होगे वो, काबर रोवत हस?" कुंती मैया कहे, बेटा, सबके सुख दुख में मोर बेटा, मंझला बेटा भीमसेन काम देथे। अउ आज जब मैं ओकर बर खराब सपना देखे हों, त तोर दादा मन कनो जावन नहीं कहत। नहीं कहत हे। ओकर दशा के हाल के पता नहीं करन कहत हे कनो। यही बर रोवत बेटा मैं हा। हाँ। अभिमन्यु कहे, दाई, मैं बड़े बाबू के खबर लानों, जब तक के खबर नहीं लेके आहूँ, मैं इंद्रप्रस्थ में पानी नहीं पीऊँ। नहीं पियो, नहीं पियो, नहीं पियो। पानी नहीं पियों का? अपन बड़े पिताजी के खबर ले बर अभिमन्यु निकल गे दीदी। हाँ। मार रथ घोड़ा फांद के चले बर लगत हे। हाँ। यहू उसने जंगल, झाड़ी, नदी, नाला, पहाड़, पर्वत, देश, विदेश, क्षेत्र, परिक्षेत्र पार करते, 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 करते अग्नि नदी तक आ गे। आ गे भैया। त वो तो वज्र वाला आदमी रही त निकल गे नदिया ले। हाँ। अभिमन्यु का करे? बैठे रहे, तपस्या करे लगे, अपन मामा कन्हैया ला याद करत हे। हाँ। कन्हैया ला याद करे बर लगे रहे। हाँ। मामा तोरे भरोसा हे, अतेक बड़ नदिया ला मैं पार कैसे करहूँ? कैसे करहूँ मामा? मने मन में कन्हैया ला गोहरावत रहे दीदी। हाँ। ये मोहन के मुरलिया मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। एक दिन कान्हा वृंदावन में बंसी ला बजाए, बंसी ला बजाए। एक दिन कान्हा वृंदावन में बंसी ला बजाए गा, बंसी ला बजाए। एक दिन कान्हा वृंदावन में रास रचाए गा, रास रचाए। एक दिन कान्हा वृंदावन में रास रचाए गा, रास रचाए। अरे राधा के रिझैया मधुबन में नाचे संगवारी, वृंदावन में नाचे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। ए दीदी। हाँ। त अभिमन्यु हे तना कन्हैया ला याद करे बर लगे रहे। लगे भैया। भगवान के आकाशवाणी होय, कहे भांचा, ते नदिया ला एक बार, 10 बार, 1000 बार घला पार करबे। हाँ। त बोले मैं काकी तोला छू नहीं सके। नहीं छू सके भैया। त जब चाहबे तबे नदिया ला पार कर ले। ए दीदी। हाँ। अभिमन्यु सुंदर नदिया ला पार करिस, पार करके जाके अपना बैठे हुई तरिया में। बैठे भैया। छैया बैठे रहे, फेर पनिहारिन मन आइन। हाँ। फेर एक झन देख डरिस। कही, "अरे दीदी, अरे दीदी, देख तो, देख तो।" फेर वो तरिया म कोन बइठे हे पेड़ के छइहां म? कोन ह बइठे हे? त एक झन कहे, "नहीं वो, ओ दारी आय रहिस ते मोट्ठा रहिस हे राक्षस असन। हाँ। अभी आहे ते पतला हे। पतला अउ सुंदर हे, सुंदर हे," कहे। अभिमन्यु जाके कही, "ए दीदी, सुनो तो।" हाँ। इहाँ एक झन आदमी आय रहिस हे त भीमसेन नाव के। कहे, "हाँ भइया, आय तो रहिस हे, पहलवान बरोबर रहिस हे। हमर राजा हा ओला चाय म काय नशा मिला के दे दिस भइया, ओ मर गे तहान ओला सूखा कुआं म फेंक दिस।" हौ। अभिमन्यु कहे, "ये माला ल धर ले अउ मोला बता कते जगह फेंके हे ओला।" हौ। त लालच का नइ करवा देथे। सुंदर मार माला ल धरिस दीदी। हाँ। अतेक महंगा। अउ धर के लेके बता दिस, इही जगह म डारे हों। हौ। त नशा हो रहिस, भीमसेन के प्राण थोड़ी ना छूट जाही तुरंत। हाँ। अभिमन्यु आथे, झांके कुआं में कहे, "बने नेवता हिकारी चलत हे बड़े बाबू।" हाँ। कइसे गा? भीम कहे, "बेटा, काबर आगे तैं? काबर आगे ला? अरे, ये काल के जगह हे, तैं ह काबर आए होबे बेटा? काबर आए? देख ना मोर का दशा हो गे अभिमन्यु, तैं ह का करे बर आएस बेटा?" अभिमन्यु कहे, "पिताजी, पुत्र वही है जो माता पिता के दुख के समय में काम आए।" हाँ। अउ जेन अपन दाई ददा के बुरा समय में काम नइ आइस, वो पुत्र नहीं, कुपुत्र कहलाथे। कुपुत्र कहलाथे गा। मैं कुपुत्र नहीं हूँ। हाँ। का करी दीदी? का करी? मार रस्सा ल एक ठन बांधिस, अउ पेड़ में ओती बांधे, ओती अभी भीमसेन ल देवत हे। कही, "अरे धर ऊपर आ।" खींचिस, जनमन बांधिस तीर्थन पानी के बर। हाँ। वइसने तीरिस, भीमसेन ऊपर आ गे। हाँ। अउ मार हेलमेल जगह पाइस त भीमसेन तंदुरुस्त। हाँ। अब भीम कहे, "मैं वो राजा छोड़ों नहीं।" छोड़ों नहीं बोला। कहे, "कहाँ जाथस गा मंगनी करे बर?" "अब मैं मंगनी वंगनी नहीं करों, मैं वो राजा मुड़ी फोड़े बर जावत हूँ।" जावत हूँ। अभिमन्यु कही, "एकरे सेती तो फेंके रहिस।" हाँ। पर जगह म आस बड़े बाबू, त ये कनी लाहत भी हद रहना चाहिए। हाँ। कुछु ना कुछु ते करे होबे, तेकर सेती अइसने करिस। हाँ। भीम कहे, "बेटा, मैं कहीं नहीं करे हूँ, ईमान से, एके दारी खाए भर रहे हूँ।" अच्छा। अब कहींच नहीं करे हूँ। हाँ। त ओला काय अइसने करे के जरूरत? अभिमन्यु कहे, "हमन बोल के देखथन।" हाँ। अइसने दे दिही, बिदा करा दिही काकी ल त ठीक हे। अउ नहीं करे ही त वो राजा के अतेक बड़ अग्निगढ़ ला हाहाकार मचाए बर मैं अकेला काफी हूँ। हाँ। कहे, "चल।" आवत रहे मार दुनों के दुनों। हाँ। जतका नगरवासी मन देखत हे। देखत हे भैया। आगे आगे भीमसेन। रामा रामा। पीछू पीछू अभिमन्यु रेंगत। हाँ। आगे आगे भीमसेन। रामा रामा। पीछू बेटा चले गा। रामा रामा। नर नारी देखे वो। रामा रामा। काय होगे दीदी वो। रामा रामा। सब नगरवासी मन देखे। हाँ। ये काय दादा? येला तो हमर राजा मार के फेंक दे रहिस का? हाँ। त एक झन कहत, "नहीं दीदी, ओमन पंडवा ए, पंडवा। पंडवा मन ला एक झन मारबे, त दू झन बन के आथे। ये राजा ए मन ला फेर फेंकही, फेर जादा ही, हाँ। फेर फेंकही, फेर बाढ़ही, फेर फेंकही, फेर बाढ़ही, फेर फेंकही, फेर बाढ़ही, बाढ़ही, त हमन ला कुचरही एक दारी।" हाँ। उसने तो करी। वही गा समय में मोर जावत गा भाई, वही गा समय में मोर जावत गा भाई। सब नगरवासी मन देखत रहिए, का होगे दीदी? कइसे मन आगे दादा? आगे अभिमन्यु अउ भीमसेन। भीम आके कहे, "कस जी महाराज, तोला देना नहीं रिहिस अपन बेटी, त मोला बता देतेस।" बता देतेस। का तोला चार चार के जरूरत? हाँ। त राजा कहे, "महाराज, मैं हा देना नहीं चाहत रहेंव अपन बेटी ला।" हाँ। तेकर सेती अइसने करेंव महाराज, मोला क्षमा कर दे। क्षमा कर दे। भीम कहे, "का लगथे तोला? हमन तोर ले कमजोर हन, कमजोर समझथस?" हाँ। अरे तोर ले डबल तिबल पूंजीपति हन हमन। हाँ। तोर करा 10 एकड़ खेत हे, हमर करा 50 एकड़ खेत हे। हाँ। पांच भाई जोड़ हन हमन। हाँ। तोर करा एक ठी ट्रैक्टर हे, हमर करा पांच ठी ट्रैक्टर हे। अच्छा। कोई चीज में तोर ले कम नहीं है। नहीं है। यकीन नहीं है, मंगा का चढ़ा मंगाबे, जिसने कबे, हीरा कबे हीरा, मोती कबे मोती, चांदी कबे चांदी, सोना कबे सोना, हर चीज लान के देबो। चढ़ा सकथों भैया। देबे महाराज? अरे जिसने बोलबे तइसने देबो। हाँ। सहीच के देबे महाराज? यकीन नहीं है का? तोला मांग के तो देख। त राजा कहे, महाराज ज्यादा कहीं नहीं बोल, तीन ठी चीज चाहिए। हाँ। का चाहिए? महाराज, एक तो सोना कली, एक ठी चांदी कली, हाँ। अउ एक ठी हीरा कली। हीरा कली। मोला बस अतकी चाहिए महाराज। बस अतकी में मैं खुश हों, मोर बेटी ला दे देहू गा। अतकी लान दूहू, त आहू कहीं नहीं लागे, अपन बहू ल बिदा करा के ले। हाँ। अउ नहीं लानहू त तो इहाँ आहू मत। कहे, ठीक है, हम लान देबो। हाँ। आगे मन मार। इंद्रप्रस्थ में आइस त सुंदर परघा के लानिस दीदी, सभा में बैठे हे। बैठे। धर्मराज कहे, कस जी भीम, एक झन लड़की खोजे बर गे रहे, 3 महीना म आय हस। हाँ। अइसने करबे तैं हा? ओ। बने रहिस उहाँ के हालचाल? सब बने बने रहिस भैया, सब मस्त मस्त रहिस। भीम कहे, भैया, अतका मस्त काला बतावंव गा। लड़की वाला मन, हाँ, नहीं खोजे गा, ज्यादा गुण नहीं देखे लड़का में, दे देथे, धरा देथे इसने अपन बेटी ला। त? चुप्पे महू ला जाके बैठा दिस, ओतका खवा दिस, मैं खाना पीना ल देख के आवत नहीं रहूं भैया महू। त खवई पिया दे रहूं भैया। कुआं में बैठारे रहिस गा, कुआं में ठाए चारा ठाए पानी देवत रहिस, त बैठ गे। त कहे, होइस जी मंगनी जन सब हो गए हे, फेर चढ़ाव मंगा हे तीन ठी। हाँ। का का? त कहे, हीरा कली, चांदी कली, सोना कली। त एमन तो, हमन तो कभू सुने नहीं हन कहे। देखना दूर के बात, हम तो इसने कभू सुने घला नहीं हन। सुने घलो नहीं हन भैया। त माता कुंती कहे, बेटा, जब राजा दुर्योधन भानुमती ला लाने रहिस ना नावा नावा, हाँ। तब ओकरे मुँह ले सुने रहे हों। काला? पूछे रहेन, बेटी, तोर मइके तनी का अइसन प्रसिद्ध चीज हे, जे एकदम कीमती होही? हाँ। अउ बताए रहिस हे, हमर राज तनी तीन ठन कली हे। हाँ। हीरा कली, चांदी कली, सोना कली। सोना कली। इकर मन के भारी कीमत। हाँ। लेकिन जान भी जा सकथे एमन ला लाए बर। हाँ। अइसे। त माता कुंती कहे, उही जानही भानुमती हा, जाओ ओला पूछ लो। पूछ लो। भीमसेन कहे, मैं नहीं जाऊँ दादा, मैं एक घाव जाके धोखा खाए हूँ। हाँ। अब मैं जाने वाला नहीं, जेला जाना हे ते देख लो। त अभिमन्यु कहे, मैं जाहूँ पता लगाए बर। ए दीदी। हाँ। अभिमन्यु अपन माता, अपन बड़े दाई भानुमती के पास में आए बर लगे। जावत हे। राजा दुर्योधन के पत्नी करा आके कहे, ए बड़े दाई, सुंदर बैठारिस दीदी। हाँ। का होगे बेटा? त मैं सुने हों, दादी बतात रहिस। काला? मैं चाचा के बिहाव करत हन। हाँ। त बताइस हे, तोर मइके तनी सोना कली, चांदी कली, हीरा तनी, हीरा कली हावे। हावे। ओकर बारे में मोला कहीं बताए रहिते। बताए रहिते माँ। त कहे, बेटा, ते का करबे ओला? ते बहुत छोटे हस अभिमन्यु। बता ना दाई, मैं छोटे हों त का होगे? त बताए बर लगे, हमर भानपुर हावे बेटा, भानपुर के वो पार पाताल लोक हे। हाँ। अउ उही पाताल लोक में ये कली मन रथे बेटा। अच्छा। त ये कली कोई सोना चांदी हीरा मोती नहीं होय बेटा। हाँ। ये तीन झन नागिन के बेटी हरे। बेटी ये गा। तीन झन नागिन के बेटी हे। हाँ। अउ पाताल लोक में रथे, उहाँ जाना बहुत खतरा हे बेटा। खतरा हे। तैं जाबे मत उहाँ। त तैं रास्ता ल बता दे रह, मैं देख लूँ कोन ला भेजहूँ ते। देख लूँ माता। त कहे, बेटा, इहाँ ले निकलबे, इहाँ ले निकल के तैं जाबे सीधा गंधर्व पर्वत। हाँ। गंधमादन पर्वत से गंधर्वपुर जाबे, तोर दादी गांधारी ओकर मइके। मइके। गांधारी उन चले ताए। हाँ। उहाँ जाबे। ओकर बाद में भंवरपुर बेटा, भंवरपुर ले भानपुर मोर मइके। हाँ। अउ मोर मइके के बाद आही एक ठन नदिया। नदिया। इंदु नदी। हाँ। त नदिया के पार हे भानपुर ए, अउ वो पार हे पाताल लोक ए बेटा। हाँ। अइसने। अब एला नदिया समझ लो। हाँ। ये तनी भानपुर, ये तनी पाताल लोक। अच्छा। अइसने हावे कहे। हाँ। फेर बेटा खतरा हे उहाँ अभिमन्यु। हाँ। कहे, ठीक हे माँ, मैं देख लूँ। तैं चिंता मत कर। प्रणाम करिस दीदी भानुमती के, अभिमन्यु हे तेन हा आए बर लगे हे। लगे हे। अभिमन्यु आए बर लगत हे। मोर मन हरियर सावर हरियर। मोर मन हरियर सावर हरियर। जइसे डोमी बिरबिट करिया रे। जइसे डोमी बिरबिट करिया रे। ओही किसम के हस बिलवा निचट करिया। ओही किसम के हस बिलवा निचट करिया। मोर मन हरियर सावर हरियर। मोर मन गोरिया रे सावर हरियर। जइसे डोमी जइसे डोमी बिरबिर करिया रे, उही किसम के हंसबे वो, निचट करिया रे, उही किसम के हंसबे वो, निचट करिया रे। बलदाऊ के भैया, रुक्मणी के गोसैया, दूध दही के खवैया, सखी के मन के रिझैया। बलदाऊ के भैया, रुक्मणी के गोसैया, दूध दही के खवैया, सखी के मन के रिझैया। बलदाऊ के भैया, रुक्मणी के गोसैया, दूध दही के खवैया, सखी के मन के रिझैया। बलदाऊ के भैया, रुक्मणी के गोसैया, दूध दही के खवैया, सखी के मन के रिझैया। जंगल झाड़ी खोज डरेंव मैं। जंगल झाड़ी खोज डरेंव मैं मोर लहरिया रे। मोर मन हरिया रे, सावर हरिया रे, जइसे डोमी बिरबिट करिया रे, जइसे डोमी बिरबिट करिया रे, उही किसम के हंसबे वो, निचट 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 करिया रे। ए दे। आओ। त अभिमन्यु आगे, आके बताए बर लगत हे। लगत हे भैया। अइसे बताइस, मोला माता भानमती। हाँ। अइसे अइसे जगह वहाँ। त मैं जावत। ए दीदी। हाँ। पहतिया पहतिया बेरा में अभिमन्यु मार रथ घोड़ा ला सजावत रहे, तलवार ला धरे मयान में, अउ तरकस के बाण ला धर के, धनुष ला धर के निकलत रहे। हाँ। माता कुंती सोना, माता सुभद्रा रहिस तो सोना के थारी में आरती ला सजा के लाने। अच्छा। अपन बेटा के सुंदर आरती उतारे बर लगे। हाँ। कोन जनी कोन जनम में मैं महादेव के मुड़ में के लोटा पानी रोतो रहेंव बेटा। अच्छा। भगवान मोला एक झन बेटा दे रहिस। दे रहिस हे। तहू काल के जगम जावत हस लाल। जावत हस मोर लाल। कोन जनी का होही बेटा। आरती उतार के सुंदर अभिमन्यु ला विदा करे दे। हाँ। अभिमन्यु निकल के जाए बर। त उसने पार करत हे जंगल झाड़ी, नदी नाला, पहाड़ पर्वत पार करत करत निकलत हे। हाँ। जगह बताए रहिस, इहाँ जाबे गंधमादन पर्वत, हाँ। उहाँ ले गंधर्वपुर। हाँ। गंधर्वपुर ले भंवरपुर, भंवरपुर में गिस तहान घोड़ा अचल होगे। अच्छा। रेंगत रेंगत दिन रात के रेंगई भैया। हव गा, थक लागथे वहू ला। घोड़ा मन नहीं जा सकत। त छोड़ दिस उही कर रथ घोड़ा ला। हाँ। बाण के तरकस ल धरे हे, धनुष ल धरे, तलवार ल पकड़ के रेंगे बर। त भानपुर पहुंचिस वो। भानपुर पहुंचिस त उहां देखिस रात भर ल घूम के। हाँ। एक ठी धर्मशाला देखिस। हाँ। उंचे रुक जाथों कहे रात भर ल। रात भर ल आराम करिस दीदी, सुबह कर निकले बर लगे। हाँ। त बिहनिया बिहनिया एक बेरा केवटिन अउ केवट मन जावत रहे मछरी धरे बर। अच्छा जी। एक झन केवट ह धरे रहे जाली, हाँ। अउ डोकरी धरे रहे झेंझरी। हाँ। एमे झोंक झोंक के रखत जाहूं कहि। मछरी धर कहिके। त पकड़े रहिस हे, मार जावत रहे। अच्छा। अभिमन्यु जाके कहिस, "बाबा, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो गा, रुक तो, रुक, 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 रुक। मोला पताल लोक के रास्ता बता देते बाबा।" हाँ। डोकरी देखत अभिमन्यु ले, लइका ल देखबे त अतकी बड़, अउ जगह पूछत हे पताल लोक के। कहे, "बेटा, ते धोखा म आगे होबे, मैं धोखा म नइ आहूं, मोला उंचे जाना हे, बताओ।" ते पताल लोक जाहूं कथस। बेटा, तोला उहां जाए बर पहिली ओ नदिया ल पार करे बर लगही, इंदु नदी ल। त ओमे का हे? ते पार करके देखा। त का हे ना उहां, बताओ तो। बेटा, वो नदिया में एक ठन मछरी हे, मलाक्षर नाम के मछरी हे। अब वो मछरी अइसन बड़े जान, राजा ओला पकड़े बर कतनो के इनाम रखिस, देश विदेश के आदमी मन आइस, कनो नहीं पकड़े सकिस। वो मछरी सब ला खा दिस। कनो नहीं पकड़े सकत बेटा, ये नदिया ल पार करना, ये नदिया में उतरना मुश्किल कर दे हे ओहा। अच्छा, अभिमन्यु कहे, चलो तो देखाहू मोला नदिया। हाँ। डोकरी कहे, मैं नहीं जान दादा, तोला जाना हे ते जा। डोकरा कहे, चल ना वो देखा दे। कहे, नहीं जावन डोकरा, नहीं जावन। ये कहूँ लेके जाबो तो मछरी हमन ला धर दिही। हाँ। नहीं जावन। कहे, मैं मारहूँ दाई वो मछरी ला, मोर भरोसा कर। हाँ। डोकरा कहे, अब वो भगवान कोनो कोनो दारी ना अइसने ज्यादा राक्षस मन आ जाथे त हमन ला बचाए बर जाथे। बचाए बर भेजथे वो, बचाए। यहू भगवान होही वो। हाँ। अभिमन्यु कहे, मैं भगवान नहीं हूँ, भगवान के भांचा हरंव। हाँ। लेकिन मैं मारहूँ ओला, चलो मोला बताओ नदिया ला। करे करे। त डोकरी नहीं जावन, नहीं जावन कहा ना, डोकरा कहे, चल बेटा मैं बताहूँ। हाँ। त रेंगे लगिस। डोकरी कहे, मैं ही का करहूँ, चलो। आगे, अमार नदिया के तीर में आ खड़े होके कहे, बेटा, इही नदिया हरे, इही नदिया में हावे मछरी। मछरी हे। डोकरा हाथ ला अइसे करे रही दीदी। हाँ। मछरी कहत कहत मछरी उबला गे पानी में। दादा। हाथ ला अइसे करे डोकरा सकेले बर नहीं सकिस, वो काला बता। अइसे। अभिमन्यु देख के जब बल्ला भागिस मछरी ला। हाँ। डोकरा कहे, बेटा वही दे, अरे मछरी वही दे, वही दे। वही दे, वही वो दे, मार ना बेटा, मार ना। डोकरी कहे, कोन ला कहत हस? अरे वो लइका ल कहत हंव, भगवान बन के आए हे। हाँ। मैं तोला कहे रहेंव ना, भगवान नहीं होय। विश्वास नहीं करना चाहिए कहिके, तब मानिस नहीं मोर बात ला ते। देखो, भगा गे। भगा गे हो तो हमन ला फंसा दिस, अपन भाग गे। हाँ। अपन काला भागे सके। डोकरा कहे, आज नहीं बाचन डोकरी। नहीं बाचन डोकरी। हमर ही कर आखिरी हो गे। हाँ। हमन नहीं बाचन हो। नहीं बाचन डोकरी। डोकरी कहे, अतका दिन ले नहीं माने, ते नहीं माने, अभी मोर बात ला मान। ता डोकरी कहे, मैं नहीं सकों डोकरा। डोकरा, मैं नहीं सकों डोकरा, ओ मछरी हमन ला खा दिही डोकरा। मोर बात ला मान, एदे साजा के रुख में चढ़ जाथे। अब बांचबो ततका बेले बांचबो, नहीं खाही तो। हाँ। त दूनों कोई पेड़ में चढ़ गे दीदी, एक ठिन डाली में बइठे रहे, एक ठिन ला धरे रहे बइठे। हाँ। देखत हे, अब मछरी ला देखत रहे बइठे बइठे। हाँ। डोकरा कहे, मोला डर लगे डोकरी। देखत हस तेकर सेती लागत, आँखी ल बंद कर दे कहे। हाँ। बंद करे आँखी ल बइठे। अब भगवान के नाम ला लेवत हे। अब का करबो, भगवान आखिरी हो गे होही तब हो, अब बाँचे के होही तब हो। तिही जान प्रभु। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। त एक ठन किला म जाके चढ़ गे अभिमन्यु। हाँ। अउ देखिस मछरी ला। कहे, मोला एला मारना जरूरी हे। हाँ। निकालिस तरकस ले बाण दीदी। निकालिस त एक बाण। धनुष में चढ़ाइस त 10 बाण। हाँ। अउ जब के दारी छोड़िस। अच्छा। त बाण बरसा होय बर लगे 10 लाख बाण। हाँ। अउ जइसन बाण के बरसा होइस, त दू ठिन बाण लगिस मछरी ला। हाँ। दू ठिन बाण मछरी लगिस, मछरी तीन कुटका होइस। तीन कुटका हो गे भैया। एक ठिन बुड़ गे, एक ठिन उही मुफला हे तरिया में। हाँ। नदिया में। अउ ओकर मुड़ी ह जाके ठेसइस गा पेड़ में। हाँ। जे पेड़ में डोकरी डोकरा बइठे रहे, तिही ठेसइस। अच्छा। अउ उल्लूर धरे रहिस, वो गिर गे दूनों के दूनों। हाँ। अब गिर गे, मछरी के मुड़ी ठेसइस बड़े जोर से तहाँ। हाँ। अभिमन्यु दौड़ के आगे कहे, "ए दाई, उठ ना, वो मछरी मर गे।" हाँ। उठत नहीं हे, त अपन धनुष में कोचके का, "उठ ना, उठ ना," कहे। अच्छा। डोकरी कहे, "का करंव भगवान, ये मछरी मोर डोकरा ल खा डरिस, अब मोला खाहूं कहिके सूंघत हे।" हाँ। कोचकत हे अभिमन्यु, "मोला खाहूं कहिके सूंघत हे।" हाँ। उठा बइठारी, देख, मर गे मछरी। हाँ। बाप रे। डोकरा कहे, "देखे डोकरी, मैं कहे रहेंव नहीं भगवान हे, हाँ। मार डरिस हे मछरी ला।" त कहे, "बेटा, तैं सही में कोन हरस?" हाँ। त कहे, "मैं हा इंद्रप्रस्थ के राजा धर्मराज हे ना, हाँ। तेकर बेटा हरंव, हाँ, ओकर छोटे भाई के बेटा हरंव मैं हा।" हाँ। अब इहाँ भानपुर ले मोर एक झन बड़े दाई गे हे। हाँ, भानमती। भानमती। त डोकरी कहे, "बेटा, हाँ। वो मोर ननद के मितानिन ए गा।" हाँ। अब मोर ननद के मितानिन ए। अब वो मितानिन के बेटा, मोर ननद के बेटा, मतलब ते मोर भांचा। भांचा लाग होइस गा। अस गोलान गोलान के पाँव परले बर लगत हे, भांचा हमन ला बचा डरिस कहिके। हाँ, जगन्नाथ लगा डरिस। देखे मामा, हाँ। अतका दिन ले हमर अउ कोनो रिश्ता नाता नइ रहिस हे। हाँ। अभी आए ते मोर ममा बन गे। बन गे गा। है नहीं? हव कहे भांचा। हाँ, ते तो सही में भगवानेच बन के मोर जीव ल बचा डरिस गा। हव। भांची भांचा मन ला एकरे सेती भगवान के दर्जा नइ दे जाय। हाँ। है नहीं? एकरे सेती नइ कहे, उंकर मन के पाँव परे ले कतको पाप के नाश हो जाथे। नाश हो जाथे। कुछु ना कुछु त असर रहत होही तब पाँव परवाथे। हव। भांची भांचा। मेन कारण का हे बताओं? का? सब झन जानत होही माता कौशल्या, ये छत्तीसगढ़ के बेटी हे।